आस्ता, हून बोलेओ निं कोई। नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते जेकर एह् गल्ल करचै बत्ती दी, ते बत्ती चली गेदी ऐ, लेकिन फ्ही बी में ते मेरे सैहयोगी शम्मी दमीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। शम्मी जी, कैसा ऑपरेशन करन लगे? तुसें ऑपरेशन अजें शुरू बी निं कीता, शब्द बी निं में दित्ता, तुसें मेरी बत्ती गैब करी ओड़ी। ओ प्रियंका जी, तुस ठंड रक्खो कि कोई थेहार निं रौह्ग ऑपरेशन बेल्लै, कोई कैंची थेहार मेरे हत्थै च गै रौह्ग, की जे मेरे कोल बत्ती ऐ, न्हेरा उद्धर पेआ तुं'दे अ'ल्ल, इत्थै ऑपरेशन पूरा प्रापर होग, don't worry. Shammi जी, तुं'दी बाज मिगी बड़ी घट्ट आवा करदी ऐ। में हां, ते साढ़े कोल ऑपरेशन पूरा, एह् मिगी लगदा नैटवर्किंग दी बी परेशानी होआ दी ऐ किश। जी, जी, शम्मी जी। में गला करदी ही, अज्ज ते में शब्द बी निं दित्ता ते तुसें मेरी बत्ती जेह्ड़ी ऐ ओह् गैब करी ओड़ी। पर गल्ल करचो जेकर एह् अज्ज जम्मू च बत्ती दा जेह्ड़ा इक डामाडोल गै होआ करदा ऐ। बिच-बिच ऐसे थाह्र न जित्थै बत्ती आवा बी करदी ऐ ते बिच-बिच ऐसे थाह्र न जित्थै बत्ती ऐ जेह्ड़ी इस बेल्लै टिका बी हैन्नी करदी ऐ ते बिच-बिच जा करदी ऐ। अद्धे शा बद्ध लोक सोचा दे होने कि शम्मी जी गैब होई गेदे न इक बारी परतियै। चलो कोई निं, अस शम्मी जी हुंदा इंतजार करने ते ओह् कोश्ट पूरी करा करदे न इस लाइव सैशन दा हिस्सा बनने आस्तै। हां जी। ते गल्ल करचो जेकर अज्जै दे शब्द दी, शम्मी जी, अज्जै दा जेह्ड़ा शब्द ऐ, फिलहाल शब्द ऐ चेता। ते क्योंकि अज्ज दा दिन बड़ा खास ऐ, ते खास दिन गी होर खास बनाने आस्तै मिगी लग्गेआ कि चेता शब्द दा जिक्र जरूर होना चाहिदा। लेकिन कुतै ना कुतै इस शब्द गी लेइयै कोई क्हानी, किस्सा तुस जरूर दर्शकें दे समक्ष जरूर रक्खो। जी। सभनें तो पैह्ले प्रियंका जी, रोज दी तरह तुसें गी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत, और साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। अज्ज दा मिगी लगदा ऐ शब्द तुसें बड़े सोची समझियै, की जे अज्ज चेता ऐसी शख्सियत दा चेता आवा 'रदा ऐ, ऐसी इक पर्सनैलिटी दा चेता आवा 'रदा ऐ, जिन्ने लौह्की उम्र बिच गै अपना नांऽ स्वर्ण अक्षरें च लिखेआ ते ओह् सदियें थमां अमर होई गे। अस चेता करा करने आं अज्जा दे दिन साढ़े हिंदुस्तान दे बड़े मशहूर गायक हरफन मौला, जि'नेंगी हरफन मौला आखदे, ऑलराउंडर। ऐसा सिंगर साढ़े हिंदुस्तान च कोई निं होआ जेह्ड़ा हरफन मौला, यानी कि ऑलराउंडर। एक्टर बी, डायरेक्टर बी, राइटर बी, प्रोड्यूसर बी, डांसर बी, नचदा बी, नचांदा बी। क्या बात ऐ यार उस कलाकार दी, ओह्दा नांऽ ऐ किशोर दा, किशोर कुमार। ते तुसें उं'दा ओह् चेता कराई दित्ता, चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, तेरी दुनिया से होके मजबूर चला मैं बहुत दूर, बहुत दूर, बहुत दूर चला तेरी दुनिया से। क्या बात। मतलब कि क्या सिंगर हे, क्या कलाकार हे। और एह् तिन्न भ्राऽ हे, अनूप कुमार, अशोक कुमार, किशोर कुमार। और तिन्नों भ्राऽ इस फिल्म च, पैह्ली फिल्म उ'नें जेह्ड़ी तिन्नें भ्राएं दी कट्ठी ही, चलती का नाम गाड़ी। आहा हा, क्या गीत उं'दे गाए दे। और राजेश खन्ना होरें गी उ'नें अमर कीता, जि'यां अपने राज कपूर होरें, मुकेश होरें अपनी आवाज दित्ती ते उ'नेंगी अमर कीता, इ'यां गै राजेश खन्ना होरें गी इ'नें बड़े-बड़े शैल गीत गाए। कोरा कागज था ये मन मेरा, क्या बात। लिख दिया नाम उस पे तेरा। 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 मतलब चेता, एह् असें अज्ज ऑपरेशन करने दी जरूरत निं पेई, क्योंकि नार्मल केस हा, टांके टूंके लाइयै फिट करी दित्ता। क्योंकि एह् ऑपरेशन होंदा, कोई बड्डा फट्ट लग्गे दा होए ते बड़ा कोई बमारी होए ते ओह् कड्ढा कढाइयै ते चलो ऑपरेशन करिए। एह् असें टांके टूंके लाइयै चेता कि अज्ज तुसें पेशेंट गै ऐसा पेश कीता कि जेह्दे बारे च अस केह् आखचै कि ओह् चेता, नेहा चेता आई गेआ कि अज्ज दिल करा दा कि बस उं'दे गै गीत गाचै, उ'नेंगी चेता करचै। बड़े बड़े शैल गीत। में चाह्न्नां कि जेकर प्रियंका जी, की के में ते गाई निं सकदा, पर तुस, थुआढ़ी अवाज कोकिला अवाज ऐ, बड़ी शैल अवाज ऐ, ते जेकर कोई किशोर दी गीत तुस अपने स्वरें कन्नै गाई देओ ते साढ़े दर्शकें गी थोह्ड़ा जेहा मनोरंजन होई जाग। बिल्कुल, एह् गीत मिगी बी बड़ा पसंद ऐ, कोरा कागज। कोरा कागज था ये मन मेरा, लिख दिया नाम इस पे तेरा। कोरा कागज था ये मन मेरा, लिख दिया नाम इस पे तेरा। अग्गें किश होर बी स्टैंजे न, ते अग्गें बधने कोला अच्छा ऐ कोई होर बी गीत गाई लैचै अस इं'दा, इं'दे बड़े गीत न। मुकद्दर के सिकंदर दे गीत बड़े, बिल्कुल, बड़े मशहूर गीत न। बिल्कुल, कोई होर गीत शमी जी, जे तुसें गी चेता आवा करदा? हां जी, बड़े, ओह् गीत ऐ ना अपने किशोर कुमार दा ना, आते जाते खूबसूरत आवारा सड़कों पे, कभी कभी इत्तेफाक से कितने अनजान लोग मिल जाते हैं, उनमें से कुछ लोग भूल जाते हैं, कुछ याद रह जाते हैं। इक गीत होर इं'दा बड़ा मशहूर ऐ, गल्ल करचो चलती का नाम गाड़ी, तुसें 1958 च बनी ही जेह्ड़ी, ओह्दा तुसें जिक्र कीता। तिन्नो भ्राऽ हे एह्दे च। एक लड़की भीगी भागी सी, सोती रातों में जागी सी, मिली एक अजनबी से कोई आगे ना पीछे, तुम ही कहो ये कोई बात है। एक लड़की भीगी भागी सी। आहा, शमी जी, कोई होर गीत? क्या बात ऐ, इं'दे गीत, ओह् गीत गै गीत न किशोर कुमार हुंदे जि'यां। इं'दा बड़ा शैल गीत ऐ, शायद तो नेईं, शायद में गलती पर आं, एह् ओह्दा ऐ, अपने, केह् नांऽ सिंगर होंदा, एह् बॉबी फिल्म दा गीत ऐ। इं'दा इक बड़ा अच्छा गाना ऐ, अजनबी पिक्चर दा। देखा ना है सोचा, हां। भीगी भीगी रात में, मीठी बरसात में, ऐसी बरसात में कैसा लगता है, ऐसा लगता है तुम बनके घटा अपने बदन को भिगो के मुझे छेड़ रही हो, छेड़ रही हो। इस बेल्लै विशाल गुप्ता होर साढ़े कन्नै जुड़े दे न ते लिखा दे न कि शमी होरें ते प्रियंका होरें बड़ा शैल गाया। चलो, मता मता धन्नवाद। पर शमी जी, अज्ज तुसें चेता ते कीता बड़ी म्हान हस्ती गी, लेकिन तुसें मेरी बत्ती गायब करी ओड़ी। अजें लाइव सैशन शुरू गै होआ, तुसें बत्ती खोही लेई मेरे कोला। इक गल्ल आखां में, ते थुआढ़ी बत्ती बेशक बंद ऐ, पर तुं'दे चेहरे उप्पर रौनक नेही गै ऐ, खिले दा चेहरा ऐ, ओह् सारें गी लब्भा दा ऐ। एह् बत्ती दी कोई वैल्यू निं ऐ थुआढ़े चेहरे अग्गें। ते ओह्, हां, एह् में मजाक निं करा दा कि थुआढ़ा चेहरा गै, माता रानी ने नेहा चेहरा, खिलदा चेहरा बनाए दा ऐ, ते ओह् दिक्खो, न्हेरे च बी चमका मारा करदा ऐ। हैं? मता मता शुक्रिया। देखा ना है रे, सोचा ना है रे, रख दी निशानी पे जान। कदमों में तेरे निकले मेरा दम है, बस यही अरमान। अरे याहू। अद्धे लोक, शम्मी जी, एह् बी सोचा दे होने कि अ'ऊं इन्वर्टर कैं निं ऑन कीते दा। में बड़े सारे लोकें गी दस्सी ओड़ां कि इन्वर्टर आह्ला स्विच कि'यां ऑन करना, इन्वर्टर बी खत्म होई गेदा। नेईं, नेईं, में उ'ऐ गल्ल करा दा कि बत्ती आ दी जा दी। इ'यां लग्गा दा तुस ब्लैक क्रोमा च बैठी दी ऐ, थुआढ़े चेहरे पर लाइट फोकस कीती दी ऐ ते बाकी सारा न्हेरा। बहुत अच्छा और अच्छा लग्गा दा, एह् कोई माड़ा निं लग्गा दा प्रियंका जी, बहुत अच्छा लग्गा दा। ते अज्ज दिक्खो, तुसें शब्द बड़ियां चलाक, तुसें सारा पता हा कि अज्ज केह् ऐ, ते तुसें इस करियै अज्ज उ'ऐ शब्द, जेकर मी थोह्ड़ा पैह्लें आखे दा होंदा ते में लिस्ट होर त्यार कीती दी होनी ही इं'दे गाने दी। पर बड़े बड़े शैल गीत न, ओह्दे गाने न, इक ओह् गाना ना, ओह् केह् आखदे न उसी, मुकद्दर के सिकंदर दा बड़ा शैल गीत ऐ। ओह् गीत मेरी स्लिप, हां, एह् बी ऐ। कल और आएंगे नगमे गाने वाले, कुछ ऐसा गीत है, बहुत बढ़िया गाना। कल ओह् है ना, सुहाग रात है, घूंघट उठा रहा हूँ मैं, तुझे ज़मीं पे बुलाया गया है मेरे लिए। क्या बात है। बिल्कुल, असें अज्ज किशोर दा गी याद कीता ऐ, यानी कि चेता कीता ऐ, ते चेते शब्द कन्नै असें कभी मेरे दिल में ख्याल आता है कि जैसे तुझको बनाया गया है गुलिस्तान के लिए, गुलिस्तान डोगरी चैनल के लिए। मतलब आखने दा मतलब गुलिस्तान ते गुलिस्तान दा असली मतलब ऐ जेह्ड़ा गुलिस्तान, खिलदा रेह् गुलदस्ते दी तरह। ते एह् ऐ साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दा। तुस बी चेह्रे ओ, होर बी बड़े चेह्रे न, मगर तुं'दा जेह्ड़ा चेह्रा ऐ, ओह् वाकई इ'यां गुलिस्तान। एह् मेरा जेह्ड़ा एह् गीत ऐ, एह् तुं'दे आस्तै हा कि कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि तुझे बनाया गया है गुलिस्तान डोगरी चैनल के। क्या बात। चलो, मता मता शुक्रिया शम्मी जी। बड़ा अच्छा। साढ़ी श्रद्धांजलि ऐ दोनों दी तरफों, और साढ़े जिन्ने बी डोगरे न, साढ़े डुग्गर गुलिस्तान दिक्खने आह्ले दर्शकें दी तरफा अज्ज अस अपने प्रिय कलाकार गी चेता करने आं उं'दे जन्मदिन उप्पर। ते असें किश गीत टुट्टे भज्जे गाए न, की जे माफ करेओ, की जे अस, एह् प्रियंका होर फ्ही बी सिंगर हैन, ते अ'ऊं ते भाई पैदल आं, जिसी बाथरूम सिंगर आखदे, ते अस इ'नेंगी थोह्ड़ा ओह् गलांदे ना, ओह् पुश करना, बाकी इ'नें गै गाना होंदा ऐ। ते इस करियै अज्जा दा दिन साढ़े उस किशोर दादा की नां, उ'नेंगी साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों, जेके मीडिया हाउस दी तरफों मतियां, मतियां, मतियां शुभकामनां उ'नें जेह्ड़े उं'दे नांऽ दी याद बिच गीत गांदे न ते उ'नेंगी चेता रक्खे दा। ते फिल्म इंडस्ट्री, बालीवुड, हालीवुड, जालीवुड, इ'नें सारें गी थैंकफुल कि जेह्ड़े साढ़े चली गे, टुरी गेदे न जेह्ड़े साढ़े कलाकार, उ'नेंगी बार-बार चेता करदे न। ते अज्ज किशोर कुमार हुंदा जन्मदिन, ओह्दे उप्पर असें चेता कीता, चेता असेंगी दित्ता प्रियंका होरें गी, ते अग्गें असें तुं'दे हवाले करी। चलो, मता मता शुक्रिया शम्मी जी, ते दर्शकें दा बी मता मता शुक्रिया इस लाइव सैशन दा हिस्सा बनने आस्तै ते साढ़े कन्नै इन्ना टैम टपाने आस्तै। कल परतियै हाजिर होई जागे लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। कुसै नमें शब्द कन्नै। हुनै धोड़ी तक्कर। चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। प्रियंका जी, इक होर मेरी रिक्वेस्ट ऐ निक्की। अस कम से कम एह् पूरा म्हीना, लोक 15 अगस्त तक चेता रखदे न, पर अस, साढ़ी कोशट ऐ अज्जै थमां गै, वैसे असें करी दित्ती दी ऐ शुरुआत, हर घर तिरंगा ते चलो है गै ऐ, हर मन तिरंगा बी ते हर हत्थ बी तिरंगा बी। बिल्कुल जी, बिल्कुल। असें हून जिसलै जि'यां अस गलाने आं कि जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत, पर हून असें अज्ज थमां एह् कम से कम एह् म्हीना पूरा ते जै हिंद बी रक्खनी पौग। बिल्कुल, बिल्कुल जी। अज्जा दी जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत, जै हिंद। बिल्कुल जी, शम्मी होरें बड़ा अच्छा इक सानू सुझाव बी दित्ता ऐ ते इस सुझाव गी मद्देनजर रखदे होए अ'ऊं बी तुं'दे शा इजाजत चाह्ङ। जै हिंद, जै भारत, जै डुग्गर, जै मां बोली।